तो का भाई लो सबके को बचा दिला बाजा हमरे नाम वीआईपी राजा और जे हमके सब्सक्राइब करला हो के माने ने अपना जान से भी ज्यादा तो जो सब्सक्राइब वाला बटन लोका तो करे क्यों दबा दबे। अरे हाँ भाई लोग देखल अगर शेर दहाड़ ना मरे तो ओकरा के सुअर ना समझ लेवे चाहिए काहे कि शेर कभी भी दहाड़ मार सकता के ऊपर भी कभी हमला कर सकता। तो पहले देखल खेसारी लाल यादव के आयल का 4 गो अरे हाँ हइये 4 गो गाना आयल का और ई 4 गो गाना ना बाजल को उतना भोजपुरी में ना चलल का ना बाजल का तो पवन सिंह के फैन अरे हाँ आगे हमारा वीडियो में इतना ना कमेंट करते और कहते रहे अरे यार देख हई अपने बाबूजी के गाना के में बाजता है अभी तक एक दिन हो गए 1 मिलियन व्यूज ना गए। लेकिन भाई लोग ई वाला गाना मतलब ई वाला सॉन्ग तो लोग जाके चेक कर और देखल कि हाँ अभी तक 9 घंटे में 5 लाख प्लस पर व्यूज आ गल बा। बाकी बिहान तक कितना लाख आई ई तो यूट्यूबे जानता पब्लिके जानता। बाकी आओ लगे गाना के देखल कि हाँ गाना में का बाकी है इतना जल्दी से व्यूज भागता। तो पहले देखल ई गाना जो बा बहुत वेस्ट बा बहुत अच्छा बा बहुत झकास बा। पहले थोड़ा सा सुना लगे अरे हाँ सुनला लगे नु बहुत झकास सॉन्ग बा। बाकी भाई लोग ई वाला सॉन्ग जो नाइट में शूट करल गए बा यानी रात में शूट करल गए बा और एमे सबसे ज्यादा ध्यान वीडियो के क्वालिटी पर देवल गए बा काहे कि एमे वीडियो क्वालिटी बहुत हमरा वेस्ट लागल बा। बाकी भाई लोग ई वाला गाना जोन बा तो वेस्ट भोजपुरी पर चढ़ल बा अगर तो लोग निकल लगे सुन ले तो जाके सुन सकत रहे। जहां तेरे चरण वही है चारों धाम। बाकी भाई लोग एमे जोन खेसारी लाल यादव के लुक देवल गल यार बहुत जबरदस्त हमरा एमे के लुक लागल बा बहुत झकास। मतलब खेसारी लाल यादव के बहुत सारा गाना आयल उनमें उतना बेस्ट लुक ना रहे जेमे जोन एमे देवल गल बा बहुत झकास बहुत बेस्ट लुक हमरा लागल का। अरे हाँ भाई तो लोग के पता होता बा खेसा मतलब हाँ ना पावर स्टार के फैनवा का कहत रसन जवन पवन से गाना लिख के देवे ओकरा के कहत रसन फोन के हेलो अरे तुम सब क्या लिखोगे रे गाना ये देखो तो खेसारी का गाना आया है कितना गाना बज रहा है इतना व्यूज आ गया तुम सब क्या लिखोगे ऐसा ऐसा गाना लिखो। और भाई लोग ई वाला सॉन्ग बॉलीवुड के आदमी आ रहे हाँ बॉलीवुड के एक्टर और सिंगर भी सुना तर लेंगे और देख के कहते लेंगे अरे यार ये भोजपुरी के सिंगर इतना झकास गाना हिंदी में कैसे गा सकता काहे कि ये वाला गाना हिंदी में रिकॉर्ड हो गया बा वो लोग भी देख के और सुन के हैरान हो गए बड़े कि इतना झकास वीडियो शूट इतना बेस्ट गाना ये कैसे गा सकता काहे कि खेसारी लाल यादव के मतलब खेसारी लाल यादव के जलवा कुछ भी से कुछ भी बना देना। बाकी इनकर भी एगो गाना आए रहे ई वाला गाना अरे हाँ ई वाला भी गाना हिंदी में रहे और ये वाला गाना बहुत बाजल बहुत धमाका कैले रहे और सबसे ज्यादा 2023 में कानून की 22 में ये वाला गाना आया रहा और यह मतलब बाजर है हमारा लगा था कि हम 2023 में आ रहे हैं बहुत ज्यादा बाजर है काहे कि वो भी हिंदी में और भाई ई विभाजी काहे कि ई भी हिंदी में बा। तेरे दर से बड़ा कोई डर नहीं तू है तो मुझे कोई डर नहीं। बोले स्टोरी की बात करो तो उतना में खास स्टोरी नहीं कि तो लोग भी समझ सकते हैं खेसारी लाल यादव का मतलब जब तक हमारा तोहर हाथ बा तब तक केहू हमर कुछ ना बिगाड़ पाई। बाकी अगर गाने का रेटिंग दे दे हाँ नंबर दे दे तो हम गाने के 10 में से 10 नंबर देम और बहुत बेस्ट हमारा गाना लागल वही से हम 10 में से 10 नंबर देम। बाकी तो लोग कितना नंबर दोगे देवल कमेंट करके बताओ लेंगे और लाइक सब्सक्राइब कर लेंगे वीडियो शेयर करो।